जलीगलानी प्यारिस ठारू बड़ एरिया अमेरिकार कालिफर्निया राज्य में लगी जंगल निआ 7 दिन पर भी आयत हो पारना। जनबसती में भी निआ व्यापी मृत्यु संख्या बढ़ी 24 है। मृतकों मध्य जड़े ऑस्ट्रेलिया टीवी अभिनेता चोरी साइक अच्छा। रिपोर्ट अनुसार रविवार सुधा लॉस एंजेलिस रे प्राय 40,000 एकर अंचल जली सारी जहाँकि प्यारिस आकार ठारू भी बड़। अनेक पक्षर निआ लिभा काम प्राय 1000 कैदी को लग शनिवार 939 कैदी को एथिरे सामिल कर मध्य उभय महिला और पुरुष रही। साधारणतः कैदी को दिन को $5.80 रु $10.24 भत्ता दि जाउछि। तेबे सेमानकु आपत्कालीन काम लगाइले भत्ता $1 बढ़ा जाइथाय। एहाकु नै वितर्क आरंभ हो जाइछि। केतक एहाकु शोषण बोली कहउथुवा बेले केतक पुनर्वास बोली निज विचार प्रकाश करिसेंति।